कार्टून्स। नया साल आ गइल। लंबू और टिंगू एक दूसरा के साथे खूब पार्टी करेले। अरे टिंगू, ए साल तो हमने खूब ऐश कैनी। अब अगला प्लान कब किया? साल के पहला त्योहार पे मकर संक्रांति भी तो मनावे के बा। खूब पतंग उड़ाई, ऐश भी करल जाई और साथे साथे पैसा भी कमावल जाई। वाह, तो फिर प्लान का बा? ऐसे ना, तू हर बार गड़बड़ कर देवेला। पहले एके खातिर पोंगल बनावे के पड़ी। ता शुरू हो जा। लुंगी डांस के खातिर हम तैयार बानी। हमार साइज के लुंगी भी तो मिले के चाहिए। दोनों जोर जोर से हंसे लागेले और ट्रेन में बैठ के चेन्नई आ जाले। वहाँ के एगो गांव में दक्षिण भारतीय कपड़ा पहन के पहुँच जाले। सब लोग नाचत गावत रहले, सूर्य के पूजा करत होखेले। लंबू के ध्यान बस खाए वाला टेबल के तरफ ही जाला। लंबू रुक जा, अपन ध्यान मत भटकावा। आवा, पहले गांव वालन के साथे दोस्ती कर लिहल जाओ। टिंगू और लंबू गांव वालन के साथ तालाब किनारे पहुंच जाले। सब लोग एकदम सफेद लुंगी पहनल रहेले और एकदम में खुश दिखाई देवेले। कुछ लोग अपन बैलन के लेके आवेले और उनका के तालाब में नहलावेले। आप का कर रहल बानी बैल के साथे? अरे भैया, हम एकरा पोंगल के खातिर तैयार कर रहल बानी। लंबू, हमरा के लागता यहाँ तू अपन धौस जमा सकेला। तू एक साथे 3 बैल संभाल लेबा। हम सबके बता देता नी। लेकिन प्लान कहा? प्लान ई बा कि आज हम ठगी अलग तरीके से करब। लोग तोहरा के प्यार भी दी हैं और हमने सात्विक तरीका से इनके साथे त्योहार भी मनावल जाई। खूब एंजॉय करल जाई। ऐसन इम्प्रेशन जमावल जाई कि सब हमनी के साथे खूब एंजॉय करी और हमनी के गिफ्ट भी दी। ऐसन होई? बिल्कुल होई। तू बस जाके 2-3 बैल और गाय को एक साथ नहलावा। आसपास कुछ बैलन के सिर पे फूल माला पहना रहल होखेले, त कुछ उनकर शरीर पर सुंदर फूल के डिजाइन बनावत होखेले। कुछ लोग दूध के एगो मटका में भर के खेतन में ही आग जला के ऊपर रख देवेले। तबे लंबू एगो गाय और एगो बैल के लेके तालाब में उनका नहलावे ले जाला। नहाला, आज पवित्र दिन है। लंबू के गांव वाले दूर से ही देख के खुश हो जाले। ओमे से एगो आदमी टिंगू के पास आके बात करे लागेला। कौन है इतना लंबा आदमी? ई भगवान के कलयुगी अवतार है। और आपके बारे? हम एगो मैसेंजर बानी, बटुक बानी। हमके बस आप लोगन के ई बतावे के बा कि लंगू आप सबके साथे त्योहार मनावे के खातिर खास तौर पे भेजल गइल बा। हम एकर साक्षी बानी। अच्छा। तबे लंबू दोनों बैल और गाय के बाहर निकाल लेवेला। वो दोनों के शरीर के पोंछ के ऊपर फूल के डिजाइन बनावे लागेला। आसपास के लोग इतना लंबा आदमी के देख के ओकर चारों तरफ इकट्ठा हो जाले और खुसुर फुसुर करे लागेले। ई लंबा आदमी के है? पता ना, एक गांव के तो नहीं लागत। अरे ना, सेठ जी कहत रहले ई कौनो देव अवतार है जौन पोंगल मनावे हमनी के साथ आइल बा। देखलू ना कितना विशाल बा ई, इतना बड़ जैसे सीधा हाथ से बादल पकड़ ले। हाँ, चली मिलके ओकरा के प्रणाम कइल जाओ। गांव के कुछ लोग आगे बढ़ के लंबू के गोड़ लागे लागेले। लंबू के कुछ समझ ना आवेला। वो टिंगू के तरफ देखेला। टिंगू जोर से आंख मार देवेला। लागता ई टिंगू के कौनो प्लान बा। खैर, हमरा के का सम्मान ही तो दे रहल बानी सब। और लंबू सबके आशीर्वाद देवे लागेला और वो गाय और बैलन के तैयार कर देवेला। अब ईश्वरीय अवतार आदरणीय लंबू महाराज 2 शब्द कही हैं। देखी, हम सब प्रकृति पूजक बनी। पोंगल के दिन सूर्य अपना पूरा चमक के साथे ऊपर आ जाला। हमनी के देश में फसल के कटाई होखेली। कुछ लोग पतंग भी उड़ावेले। हमनी के भी एके बड़ा पीवीआर के तरह मनावे के होखी। सब गांव वाला ओकर जय जयकार करे लागेले और शॉल, खाए पिए के सामान और भी बहुत सा गिफ्ट देवे लागेले। देखला, हम कहले रहनी ना कि आज सब तोहरा के सम्मान दी हैं और गिफ्ट भी। हाँ, तू सही कहले रहला। हम तोहर आभारी बानी।
इतना सम्मान तो हमरा पहले कब्बो भी ना मिलल रहे। हमार मन कर रहल बा कि हमेशा के खातिर यही जे बाबा बन के रह जाई। ऐसन सपने में भी मत सोचिहा। हं, बस खा पिया और ई बोल दिया कि दूसर जगह पे भी हमरा के जाए के बा। प्रभु के आदेश है, लंबा रुकबा तो फंस जाइबा। ठीक बा टिंगू। फिर सब लोग लंबू के साथ मिलके मटका में खीर बनावेले। दूध के उबले पे सब खुश हो जाले। साथे कुछ औरत लोग आसपास गुड़ के चाशनी बनावत रहेली। आहा, कितना बढ़िया लागता। फसल के कटाई भी हो गईल और इतना सिद्ध पुरुष हमनी के गांव में आ गईले। हाँ, आज साचो में हमनी खातिर बड़का दिन है। पोंगल ऐसने होके के चाही। आसपास बहुत खुशी के माहौल बा। सब पत्तल लगा देवेले, जेकरा में चावल, सांभर, खीर और बहुत कुछ परोसल जाला। लंबू भी उ लाइन में बैठे ही वाला होखेला कि सरपंच जी आ जाले। अरे गुरुजी, आप यहाँ कहाँ बैठा तानी? आप हमनी के साथे ऊपर आसन पे विराजी। आप तो दैवीय अवतार बड़े। लंबू और टिंगू के अलग आसन लगा के बैठा दिहल जाला और दोनों पत्तल में दक्षिण भारतीय के खाना सबके चटकारा लेके खात रहेले। इतना सम्मान दे रहल बाड़े सब हमके, मन कर रहल बा कि हम एहिजे रुक जाई। कहीं ई टिंगू जलन के मारे हमरा के मना कर रहल बा एहिजा रुके से। का सोच रहल बड़ा यार? कबो इतना आदर सम्मान न दिखले बड़ा का? ना देखनी तबे तो हमार मन कर रहल बा कि हम एहिजे रुक जाई, इनकर देव बन के। बस लालच आ गए तुहार मन में। हमरा मालूम रहे तू हर बार की तरह हमार प्लान फेल कर देबा। खैर, अब वही पोंगल के आनंद लेवल जाओ। त्योहार के बाद रात हो जाला। सब लोग दोनों के रुके के इंतजाम एगो बहुत बड़ा आश्रम में कर देवेले। लंबू वहाँ सुतल रहेला और बड़का देवी अवतार बने के सपना देखत रहेला कि अचानक अंधेरा में ओकरा एगो सफेद आकृति दिखाई देवेला। ई कहा के बड़ा तू? हम भूत बानी। तू के बड़ा? झूठा सम्मान ले रहल बड़ा। मार डालब तोहरा के, मार डालब तोहरा के। ई सुनत ही लंबू के खटिया खड़ा हो जाला। उलूंगी ऊंचा करके सीधा गांव के बाहर भागेला। ना मारा हमरा के, ना बने के बा हमरा स्वामी जी। खूब आनंद लेनी हम पोंगल के। ई टिंगू पता न कहाँ चल गई। उधर भूत के कपड़ा उतार के टिंगू जोर जोर से हंसे लागेला। ई लंबू कभी भी न सुधरी। अब ई जौन रायता फैलौले बा, हमके ऐसने ओकरा के हर जगह से भगावे के पड़ी। Funny Tunes.